बिलासपुर जिला के रतनपुर थाना क्षेत्र म चोरी के दू अलग-अलग मामला के खुलासा होए हे, जेमा ये दोनों मामला म स्थानीय पुलिस द्वारा त्वरित कार्रवाई करत हुए आरोपी मन ला सामान सहित गिरफ्तार कर लिए गए हे। दरअसल रतनपुर थाना क्षेत्र के अंतर्गत ग्राम बेलतरा के विनोद जायसवाल द्वारा रतनपुर आरक्षी केंद्र म रिपोर्ट दर्ज कराए गइस कि बीते दरमियानी रात ओखर गोदाम म रखाए सात कट्टी मउहा ला कोनो अज्ञात व्यक्ति के द्वारा चोरी कर लिए गए हे। ओकर बाद रतनपुर पुलिस ह विवेचना म जुट गइस। ये दौरान मुखबिर ले मिले सूचना के आधार म चार आरोपी मन ला सात कट्टी मउहा के संग गिरफ्तार कर लिए गए हे, जेमा ये सातों कट्टी मउहा के अनुमानित कीमत करीब 15,000 रुपया बताए जावत हे। वहीं चोरी के दूसर मामला म बिलासपुर निवासी फारूक खान के ट्रैक्टर ह काम के दौरान अरपा भैंसाझार बांध के तीर खड़े हो गे रहिस हे, जेमा मौका पाके दुनों ट्रैक्टर के बैटरी ला पार कर दिए गइस, जेकर रिपोर्ट प्रार्थी द्वारा रतनपुर आरक्षी केंद्र म दर्ज कराए गए रहिस हे। पुलिस द्वारा जांच पड़ताल के दौरान गुलशन राज अउ सुदर्शन पोर्ते सहित एक नाबालिग लइका सागर बघेल ला चोरी के बैटरी सहित गिरफ्तार करे गए हे अउ इंखर तीर ले दुनों बैटरी ला बरामद कर लिए गए हे। के अपना लिखित रिपोर्ट दर्ज कराए कि उनके जो महुआ गोदाम है, वहाँ से 26-27 तारीख की दरमियानी रात किसी अज्ञात चोर ने लगभग सात कट्टी महुआ चोरी कर लिया गया है। तो सूचना पाकर हम लोगों ने तस्दीक के लिए बेलतरा टीम बना के प्रस्थान हुए। वहाँ पे पूछताछ के दौरान हम लोग को चार आरोपी मिले और उन्होंने अपना अपराध कबूल कर लिया है और सातों बोरी महुआ भी बरामद कर लिया गया है। छोटे से ब्रेक बर यहाँ रुकत हन, फिर आप मन बने रहो हमर संग, देखत रहो न्यूज़ 36 छत्तीसगढ़ के आवाज।